ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ನಾನು ನಿಮ್ಮ ಅಭಿಷೇಕ್ ಭಟ್ ಕೋಳಿಕಜೆ ಒಂದೆರಡು ವರ್ಷಗಳಾಯಿತು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಅರವತ್ತು ಶಾರ್ಟ್ ವಿಡಿಯೋ ಹಾಗೂ ಒಂದು ಹತ್ತು ವಿಡಿಯೋಸನ್ನು ನಾನು ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡಿದ್ದೇನೆ ನಿಮ್ಮ ಪ್ರೋತ್ಸಾಹದಿಂದ ತುಂಬ ಚಂದವಾಗಿ ಮೂಡಿ ಬರ್ತಾ ಇದೆ ಇನ್ನು ಮುಂದೆಯೂ ನಿಮ್ಮ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ನನಗೆ ಅಗತ್ಯ ನಿಮ್ಮ ಪ್ರೋತ್ಸಾಹವೇ ನನ್ನ ಉತ್ಸಾಹ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಿದ್ದೇನೆ ಯಾರೆಲ್ಲ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಈ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ದಯವಿಟ್ಟು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದವೇ ನನ್ನ ಸಂಪತ್ತು ಅಂತ ಹೇಳಿ ಬಯಸ್ತಾ ಒಂದೆರಡು ದಿನದಲ್ಲಿ ಒಂದು ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಂದ ವಿಚಾರವನ್ನು ನಾನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸ್ತಿದ್ದೇನೆ ನನಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದಂತಹ ಸ್ತೋತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸುವ ಅಂತ ನನಗೆ ಅನಿಸಿತು ಮೊದಲ ಸ್ತೋತ್ರವಾಗಿ ನಾನು ಲಿಂಗಾಷ್ಟಕಂ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನಾನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಬ್ರಹ್ಮ ಮುರಾರಿ लासितशोभितलिङ्गम् जन्म जुः कविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् देवमुनिप्रवर रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् सर्वसुगन्ध सुले पितलिङ्गम् बुद्धिविवर्धनकारणलिङ्गम् सिद्धसुरासुरवं तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गम् फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गम् दक्ष सुयज्ञविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहारसुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशनलिङ्गम् तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् देवगणार्जितसेवितलिङ्गं भावैर्भक् ेव च लिङ्गम् दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गम् तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गम् सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरि विनाशितलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरु सुरवरपूजितलिङ्गम् सुरवनपुष्प सदार्चितलिङ्गम् परात् परं परमात्मकलिङ्गम् तत् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः शिवसन्निधौ शिवलोकमहात्मोति शिवेन सह मोदते